जश्न है भारत, रग रग में है जीत की आदत, ऐसा हुनर दुश्मन भी सलामी दे। तू सूरज हम तेरे उजाले, तुझसे जुदा नहीं होने वाले, आखिर तक हम सफर करेंगे के। ইতিহাসৰ তথ্য মতে চতুৰ্থ শতিকাৰ প্ৰাচীন ভাৰতৰ এখন গুৰুত্বপূৰ্ণ ৰাজ্য আছিল এই অঞ্চল। কলং কপিলী নদীৰ অৱবাহিকা তথা প্ৰাচীন ৰাজ্য